सच्चो इश्क करे खुदा जो कसम ये दुनिया विसरी वेंदी। फलादा में वो तो करे तुझे भाव जो अफसोस इन मोहब्बत घणन जा घर तबाह कया। बगावत का दूसरे रिश्तन सा जिनसे अखियन ते कारी पट्टी बदल है। नीस घटो नीस दिया मापा जो पान के बाह नहीं कंदस पूरो लंडो ही लठ। यो मेकअप ही सुखियो हाणे बंद कर ये ना आ रहा है मतलब मुझे भाव जी जिंदगी जो सवाल है। मुकद्दर में पैजे लिखो मौला। मामा मासाद अली कहिड़ो ॻोठ में मुंहुं खणी घुमां भेण जो भॻल आहे। असी माण्हुनि जे ताननि खां कॾहिं किथे मुंहुं थो लुकायां त कॾहिं किथे थो लुकायां। कयां त आख़िर छा कयां मां तव्हां ई ॿुधायो। न मरी थो सघां न वरी जी थो सघां। बस दोदा मां चयो कंट्रोल कर त कंट्रोल कर। कंहिं ॿिए जी गुनाह जी सज़ा कंहिं ॿिए खे न मिले। दुश्मन आहिनि बाबा साईं दुश्मन आहिनि मुंहिंजा। डूंगर जो पुट सरेआम असांजी इज्जत नीलाम करे वियो आहे। हाणे उनखे मरणो ई पवंदो। मां मञा थो दोदा तोसां नाजाइज़ी थी आहे पर असां चङा अञा वेठा आहियूं। हक़ ऐं सच जो फ़ैसिलो असां चङी रीत कंदासीं। तूं उन्हनि खे आज़ाद कर। हक़ त इहो थो चए बाबा दुश्मननि जी छातीअ में सिथियूं गोलियूं हयूं वञनि तॾहिं वञी दोदे जी बाहि ठरंदी। अच्छा तूं हुन ते गोलियूं हाँ तूं हुन ते गोलियूं जॾहिं मां तोखे चयो हक़ थींदो त हक़ थींदो। वधीक गुस्ताखी करण जी का बि ज़रूरत न आहे। छा थो ॾिसी तोड़ा पाड़े विरंदे ॾिस तोदा ॾिस तुंहिंजे साम्हूं बब्बर शेर बीठो अथई। भाड़ियो तो मां बि न आहियां भुतार। तुंहिंजो फ़ैसिलो ऐं तुंहिंजो हुकुम मां बि मञां थो। जेसीं ताईं हिननि मां हिकिड़े खे न मारींदुसि तेसीं ताईं आज़ादी कोन ॾींदुसि। मुंहिंजे हुकुम जी नाफ़रमानी तोखे तो ॾाढी महांगी पवंदी। शायदि तूं मूंखां अञा वाक़ुफ़ न आहीं दोदा। मां चङी रीत ॼाणा थो भुतार। मूंखे तुंहिंजे लाइ इज़त पिया आहे पर बाबा हींअर मुंहिंजी गैरत जो मसलो आहे। मुंहिंजी गैरत गवारा नथी करे त मां हिननि खे आज़ाद कयां। बाक़ी जेको थियो तो हुन सां पाण मुंहुं ॾींदो। अदा साईं जो हुकुम आहे त जेके क़ैद थियल आहिनि उन्हनि खे आज़ाद कयो वञे। बाक़ी फ़ैसिलो छोकिरी जे मिलण खां पोइ थींदो। दोदा जेकॾहिं फ़ैसिलो ग़लति थिए सज़ा ॾियणु तुंहिंजो हक़ आहे।
भोतार सरदार खान जे करे त असां कंध निमायो आहे न त तोते खे कंध कपण चङी तरह अचे थो यकीन आहे मूंखे त फ़ैसिलो तव्हां मूं लाइ हक़ जो कंदा हक़ जो असांजे इंसाफ़ जी ख़बर सॼे ॻोठ खे न पर पूरे तरह खे आहे जंहिंसां नाइंसाफ़ी थींदी हुन सां हक़ बि थींदो यकीन कर दोदा तोसां हक़ कंदासीं दोदा भोतार जो चवण करे सरदार खान तव्हांजो फ़ैसिलो सुठो कंदो सारंग मूंखे पाणी पाणी सारंग मूंखे अॻिते हलण ई सघंदा आहिनि मूंखे अलाए छा थो थिए पाणी सारंग अल्लाह भलाई कंदो तू रुगो हिम्मत न हार बस रुगो पक्के ते पहुचूं सारंग असां शहर न पहुची सघंदासीं हू ज़ालिम असांखे ज़रूर मारींदा रेशमा तू दिल न लाए असां हर हाल में शहर पहुचंदासीं शहर पहुची पोइ पाण ॿई शादी करे बाक़ी ज़िंदगी पंहिंजी सुकून सां गुज़ारींदासीं बस तू रुगी हिम्मत न हार मूंखे पंहिंजी फिक्र न आहे हू ज़ालिम तोखे मारे छॾींदा बस तू सलामत हुज मूंखे बस फिक्र इहो ई आहे हू बाबा ऐं अदा खे कोन छॾींदा मुक़द्दर में पंहिंजे लिखियो मौला मुक़द्दर में पंहिंजे लिखियो मौला सुठो ना आहे कयो यार सारंग सुठो ना आहे कयो ऐं हुन जो हशर ॾाढो बुरो थींदो यार जुल्म जी असल हद थी वई दो ऐं बिलावल सारंग जे पी खे गेले खणी आया आहिनि तव्हां ई ॿुधायो त उन्हनि जो कहिड़ो कसूर यार ॿुधो कोन अथव त सुखनि सां गॾु सवाब छॾंदा आहिनि ॾोह करण वारा ॾोह करे भॼी वेंदा आहिनि ऐं पोइ वरी फसंदा पोयां आहिनि या भाउ या पीउ या त पोइ वरी मिट माइट यार काशिफ़ साजन चओ सच था पर यार इश्क जी बाह लॻंदी आहे न त कख पन साड़े राख करे छॾींदी आहे तुंहिंजे लाइ इश्क ज़रूरी आहे आशिक पुट थोरो सोच तूं बि जेॾी महिल ॾिस ससवी जूं तस्वीर पतो सोरी यार तंहिं करे तोखे चऊं था त इश्क खां किनारो कर यार अॻे ई तो वारो भाउ अली बख़्श ग़रीब आहे वीचारो यार उनजो त ख़्यालु कर यार पीरल तव्हां हर ॻाल्हि खे घुमाए फिराए वाइंड अप मूं ते ई कंदा आहियो छो इहो उन करे पुनल जो तुंहिंजे इश्क जे कहाणी जा मंज़र बि ओड़ा ई था नज़र अचनि ऐं हा तूं असांजो दोस्त आहीं झली था त पेर पोइते रख सुठो अथई त इन ॻाल्हि खां लही वञ यार तूं पंहिंजी लव स्टोरी खे मोड़ ॾे इहे न त वरी तोखे वाइंड अप जी ख़बर ई न पवे मुंहिंजे मोहबत जी कहाणी इश्क प्यार ऐं मोहबत सां लिखियलु आहे ऐं मूं पंहिंजे मोहबत जी कहाणी जे हर सीन में मैसेज ॾिनो आहे मोहबत जो प्यार जो मुंहिंजी कहाणी जो नालो आहे मुक़द्दर यार मुक़द्दर जो मोड़ त सही सारंग बि खणी निकितो आहे पोइ उन जो अशर बि सही ॾिसजां उहो सीन बि तुंहिंजे लाइ सम्झाणी हूंदो यार ॿी ख़बर पई आहे त सरदार सलमान सारंग जे पीउ ऐं भाउ खे दुधियान खां बचायो आहे फ़ैसिले में छा थींदो हाणे इहो अलाए ॼाणे थो यार तव्हां सभिनी जूं ॻाल्हियूं त सही आहिनि पर सरमंद वीचारो त छोरो छिनो आहे केरु बचाईंदो हुनजी भेण खे केरु बचाईंदो यार पुनल तुंहिंजी ॻाल्हि में दम आहे असां सरमंद जो साथ ॾींदासीं मां चाहियां थो त असां सभई मिली करे सरमंद जी मदद कयूं ऐं हू छोरो छिनो आहे वीचारो ऐं हुन सां गॾु सारंग जी बि मदद कयूं जेकॾहिं सारंग ई सरमंद जो साथ ॾींदो न
त बि असां सभई ॾोही थींदासीं ऐं दोदे बिलावल खे तव्हां सुञाणियो था त उहे कहिड़ी तबियत जा आहिनि। ॾोही छो थींदा तो पीरल, असां हक़ सची ते ॻाल्हि कयूं था। असां दोदे बिलावल जो ॾोह त न कयो। हूं बि बिलावल ई दोदो भई तरड़ी तबियत जा माण्हू। अबा सरमन, तव्हांजे सोट तव्हांजे लाइ छा न कयो? तूं सची चई भाॼाई, जे माण्हू दर दर जा ठोकर ॾिठा हुजनि उनखे भला ॿियनि जी इज़त जी कहिड़ी परवाह, पर मूंखे यकीन आहे रेशमा ते ज़ुल्म ज़ातियूं हिन घर खां ई थियूं ऐं असांखे सुख ई न मिलियो। हाँ सरमंदा, रेशमा पाण ते गारह जो दाग लॻाए वई। कंहिं कयो सोट तुंहिंजे भाउ दोदा खान ऐं तव्हां सभिनी। वाह पुट वाह, वाह जे असांजे प्यार जो सिलो ॾिनो अथव। रेशमा एॾी वॾी ग़लती कई ऐं उनखे मञी बि नथो। ॾोह बि तव्हांजो ऐं ग़लतियूं असांजो था ॻणियूं। ॾोह ई त कयो आहे भाॼाई। असां भाउ भेण नंढड़ा हुयासीं, तव्हां वटि रहियासीं, तव्हांखे पंहिंजो सम्झोसीं, हिन घर खे पंहिंजो सम्झोसीं। पर ज़िंदगी में असांखे कॾहिं सुख ई न मिलियो। ॼम राति जिजल मड़ असांखे ज़हर ॾेई मारे छॾिया त सुठो थिया भाॼाई, सुठो थिया। सदोरीअ मूं बचन वांगुरु प्यार कयोसीं तव्हां सां, ऐं तव्हां असांजे प्यार जो सिलो इहो ॾिनो। अबा सरमन, असां सभिनी तव्हांजी केॾी इज़त कई आहे, ही तव्हांखे छा न ॾिनो आहे। मुझे लड़तिया प्यारा तोले नीड़ बिछाया मां। ससुरी तो जॾहिं बजे कोयल जड़े आवाज़ में पुनल खे पुकारी, पुनल न अचे तो पोइ हाय फाय असांजी मोहब्बत में। तू अची वई? हाँ हाँ मां अची वियमि। एजाज तूं कंहिंखे पई यादि करी? अॼु त ॾाढी ख़ूबसूरत पई लॻी। एतिरो सिंगार न कंदी कर, मतां कंहिंजी नज़र न लॻी वञे। सिंगार त पंहिंजनि जे लाइ कबो आहे, जंहिंसां नीअ जो नातो हुजे। सिंगार करे सॼण जे अॻियां ईंदासीं न त मोहबत घटि न थींदी। महबूब भले बिना सिंगार हुजे, सचो इश्क त फ़क़ीर सां बि थी वेंदो आहे। ओ वाह एजाज वाह, ॾाढो शरारती थी वियो आहीं ऐं आशिक़ में साबित थी वियो। अम्मा ख़बर अथई एजाज दिलनि जो चोर थी वियो अथई। अच्छा, इहो ॿुधायो त रेशमा जो को पतो पियो या न? न भागुल, रेशमा जी ख़बर का बि न आहे पई। मासी, रेशमा तो पंहिंजे भाउ सरमद जे बारे में कुझु न सोचियो। सरमद वीचारो त ग़रीब ऐं अबो छोकिरो आहे, ख़बर न आहे त हुनजी दिलि ते छा गुज़रंदो। चाची, छा सरमद हिते न ईंदो आहे छा? न पुट, हो मूंॾे न ईंदो आहे। हू त मासूम पंहिंजी दुनिया में गुम आहे। हा भागुल, तूं सच थी चवी। सरमद वीचारो त छोरो छिनो आहे ऐं हाणे उहो अकेलो थी वियो आहे। हा एजाज, तूं सही पियो चईं। हू वीचारो त छोरो छिनो आहे ऐं हुन ते बदनामी जो दाग लॻी वियो। हला कंदो त न्याणी ॾांहुं केरु हूंदो। मुक़दर में पंहिंजे लिखियो मौला, मुक़दर में पंहिंजे लिखियो मौला।
कमालू दे त खबर रात दी छा भला घर में बैठो हूंदे छा हां बैठो तो सलाह तो पड़ी छा मां चवाई थी वञ कमाए अच खणी अच 2 रुपया घर में न त खबर दे मां कोड़ी कोड़ी जो कणको दुश्मन दिल ते धड़को कौड़ी तू मूंखे घर में बर्दाश्त नथी करी ऐं जेकॾहिं मूं ते सड़ियूं बूटियूं खाई थी त मूं चई अलाह खे दां अथई मूं तोसां शादी करे हिकु ॾींहं जो बि सुख जो साह कोन खयो आहे अलाह तोखे मारे या मूंखे मारे जान ई छुटी पए छो मुआ तू मूंखे तो पिटी छो मरा मां कहिड़ी मूं तुंहिंजी निड़ीअ ते लत ॾिनी आहे हा ॿुधा माण्हुनि जा दुश्मन वञी कब्रिस्तान में पहुता ऐं मुंहिंजो दुश्मन अखियुनि यादो मुंहिंजो मीटर शार्ट मां करंट हणी ॿिन्ही खे मारियो मोरो पुट हण को 1000 खन वोल्ट जो बिजली जो करंट माणे खे त मुंहिंजी जान ई छुटी पए ओ बमोर मूंखे किथे झेड़े करण जो शौक़ मिड़े इहो पिणे जी पुठी ख़ारिश कंदी आहे चवंदो 2 मुकूं लॻनि मूंखे तॾहिं मूंसां उचाईंदो आहे वेठो हा साईं तूं त झेड़ो के साईं कान थी करी मोर तोखे त ख़बर आहे न बा मूं अॼु ॾींहं ते कंहिंसां झेड़ो भला कयो आहे तूं त साईं वॾी नेक निमाज़णी निमाज़ पढ़ी पढ़ी नक ई घसा छॾे अथई अरे ॿुध कोड़ी कूड़ हणंदे त तोखे शर्म नथो अचे वाह बा अब हाणे छॾियो खणी सॼी राति मच्छरनि खाधो आहे सॼो मां 2 सोफ़ा करे वरी ॾींहं जो मथां इहो तव्हांजी टींटी लॻी पई आहे पुट मां माणे सां झेड़ो कोन थो कयां पर हमेशह मूंखे घाटे में लॻंदी आहे करे वठ मस्ती करे वठ हिकड़े ॾींहुं अहिड़ी ॻीचीअ में पहुती सै न जो अॻे पोइ कसरू कढंदी सै सभु अरे तो जड़े निक में मुड़स खां मां त बेवाई चङी आहियां कोड़ी बेवाई चङी आ बुद्धि तो न मां तो जहिड़ी ज़ाल खां पोइ छड़ो भलोस हाँ मां चंडरी आहियां तूं वरी जंडरी लथली छोरा छा थो बोली दो ती निभागा छा थो बोली दो हाणे जाए में ॻाल्हाए न ॾाढो कपियल हुजे ॾाढो कपियल हुजे मुंडी कटी कंहिंजो आवाज़ आयो अरे सजण तवाड़े कदे का गोठ में चंगा मुर्स थिया
जो ॻोठ वारनि खे रतो था बरगलाईंदा त रही सके हिकु वटि बि रहिजो। तुम जोरो ऐं महिराण जो दिमाग़ मिड़ई कुझु सायो ख़राब थियो आहे। छा कयो अथव असांजे ॻोठ जे लाइ? न स्कूल, न अस्पताल, न रस्ता, न रोड, छा कयो अथव? चुप कर गरीब जा ॿार। तुंहिंजी हैसियत ई असांजे अॻियां बीहण जी न आहे। तूं वरी अदा जहांगीर खान जे अॻियां बीही कुत्ते वारी बक बक थो करी। अल्लाह ज़बान ॾिनी आहे हक़ ऐं सच चवण जी, उहा सरेआम ॻाल्हाईंदी। छा कयो आहे तव्हां हिन ॻोठ जे लाइ? स्कूल त ठहियो पर ॻोठ में हिकिड़ी मस्जिद बि न आहे। हा साईं, तव्हां त निमाज़ूं पढ़ी पढ़ी निर्णय ई कसाए छॾिया। ॿुध सुरा, अड़े तूं वरी कॾहिं खां मस्जिद जो पेशवाम थियो आहीं जो तूं वरी वेही वाइज़ थो करी? अरे छोरा, न तू निमाज पढ़ी न तुझो पी निमाज पढ़े, मतो सा ॻोठ में तकरीरूं कंदा। अरे बस कर जुमा जिन। अल्हम्दुलिल्लाह पढ़ंदा आहियूं निमाज, तो वांगुरु निभागा न आहियूं जो ईद जी निमाज बि न पढ़ूं। अबा जहांगीर खान बाहुदो ॿधई विझी मथे में धूड़। अॼु हिन बगात कया सुभाणे ॿियो कंदो। हिन खे सबक अहिड़ो ॾे जो ॿियो केरु उथे ई न। सजण जेसिताईं तोखे पादर न लॻंदा न, तव्हां सिधे थियण जा पुट ई न आहियो। हा दा सिकंदर, तूं सच थो चवीं। ही जेके छोरा आहिनि न, टेढ़ा ई रहंदा। हिननि खे मोचड़ा वञनि तॾहिं ई सिधा थींदा। सुल्तान, हिन छोरे खे कुट ऐं मां वेही ॾिसां त हिन में केतिरो दम आहे। पुतार, हिन छोरे खे अहिड़ा थो मोचड़ा हणा वरी हिन ॻोठ में ॻोल्हे न लभंदो। बस चाची, जिंदगी में साला कहिड़ो मज़ाक थी करे। हाणे न मां जी थो सघां न वरी मरी थो सघां चाची। सरमद, तोसां ईअं छो थो थिए? रेशमा जे हिन ग़लति क़दम खणण ते मूंखे ॾाढो ॾुख थियो आहे। घटि में घटि जे तो भाउ जो त सोचे आ। इहो ॾुख आहे अदी त मुंहिंजी भेण जे मरण खां पोइ सरमत वीचारो अकेलो रोंदो थो अचे। चाची, मूं त रेशमा खे हर मोड़ ते सुख ॾिनो, पर हुन हिन भाउ जी मोहबत खे सम्झो ई कोन। कजे त हाणे छा कजे? हा ता, तूं सच थो चवे। अॼुकल्ह जी छोकिरियूं ॾाढियूं ज़ोर आहिनि। केरु चवे हिननि खे? कंहिंजो ॿुधनि किथे थियूं? चाची भागुल, रेशमा सिर्फ़ु हिकु चकर ते वेहा न तो मां हुनखे पंहिंजी ज़िंदगी बि ॾेई छॾिया हा। ईअं मुंहिंजी इज़त जो जनाज़ो सरेआम न कढे हा चाची, सरेआम न कढे हा। न रो था सरमंद, अल्लाह ख़ैर कंदो। अदी भागुल, सरमत रोई रोई असां सभिनी खे कमज़ोर करे छॾियो आहे। हा ता कमाल, तूं सरमद जो मामू आहीं ऐं तोखे त सरमद जी परघोर लहणी आहे न। ऐं मुर्दनि खे मयार न ॾिबियूं आहिनि, विसारे छॾ मूंखे। ज़िंदगी ज़हर बणाए हथ हथनि में ॾेई मोहबत जा वेदा कई ऐं हाणे चई थी विसारे छॾ। न मारी न, मां तव्हां करे एतिरो संगदिल न आहियां। वो जवाननि खे गुज़ारिश थी कजे त साइकिल बिना ब्रेक आहे, बराए महिरबानी पासो पासो पासो। ब्रेक काढे, ओ थोड़ा दे ब्रेक काढे। जो बढ़े मुक़द्दर में पंहिंजे लिखियो मौला छा आहे। मुक़द्दर में पंहिंजे
लिखियो मोल छा है सफ़र ज़िंदगीअ जो ॾुखियो थी वियो आहे सफ़र ज़िंदगीअ जो ॾुखियो थी वियो आहे मुक़दर में पंहिंजे